रामवती, कहाँ की तैयारी कर रही है? पिया जी, आज मत रोकना। क्यों? क्योंकि आज मैं कहीं खास जगह जा रही हूँ। लेकिन खेत का काम कौन करवाएगा? वो सब आप कर लेना। अच्छा। हाँ। परकम्मा दे के आवे पिया जी खोड़ी धाम की। गोरी तू, गोरी तू, गोरी तू हुई दीवानी बाबा जी मोहन राम की। परकम्मा दे के आवे पिया जी खोड़ी धाम की। गोरी तू हुई दीवानी बाबा जी मोहन राम की। अरे मान जा, खेती क्या ये काम फैल रहा है? मैं ना मानूं, मैं तो जा रही हूँ आज। हाँ। बाबा जी की धौज निराली, भक्तों को सुख देने वाली, जावे से तेरी घरवाली। हाँ, हाँ, हाँ। तन्ने चाव चढ़ा से ज्यादा, चिंता ना गोरी काम की। परकम्मा दे के आवे पिया जी खोड़ी धाम की। गोरी तू हुई दीवानी बाबा जी मोहन राम की। गोरी के तेरे मन में आई, आ रहा से म्हारा खेत कटाई, अब के चुप लगा जा ब्याही। हाँ, हाँ, हाँ। मैं रोज रटूं सूं माला खोड़ी वाले के नाम की, परकम्मा दे के आवे पिया जी खोड़ी धाम की। गोरी तू हुई दीवानी बाबा जी मोहन राम की। अरे मान जा। ना मानूं, आज तो जोत जगा के ही आऊंगी। और पिया जी, खेत क्यारी में काम करने का कोई मतलब भी नहीं रहेगा, आपकी तो नौकरी लगवा दूंगी मैं। अच्छा। जा खोड़ी में जोत लगाऊं, सच्चे दिल से डोर लगाऊं, तेरी नौकरी फिर लगवाऊं। हाँ, हाँ, हाँ। मैं सर पे धारण कर लूं धूणी बाबा के नाम की। परकम्मा दे के आवे पिया जी खोड़ी धाम की। गोरी तू हुई दीवानी बाबा जी मोहन राम की। हाँ। माने ना। ना मानूं, कभी भी ना मानूं। ओ नित हरे राम बैसला गाता, बाबा जी के भजन बनाता, मनोज कारनामा महिमा गाता। हाँ, हाँ, हाँ। मन्नू भी माला फेरे मनमोहन राधे श्याम की, परकम्मा दे के आवे पिया जी खोड़ी धाम की। गोरी तू, गोरी तू, गोरी तू हुई दीवानी बाबा जी मोहन राम की। परकम्मा दे के आवे बाबा जी मोहन राम की। गोरी तू हुई दीवानी बाबा जी मोहन राम की। ये खोड़ी वाले धाम की। बाबा जी मोहन राम की। ये खोड़ी वाले धाम की। बाबा जी मोहन राम की। ये खोड़ी।